सक्ती जिला म मतगणना के तैयारी पूरा, बिहनिया बेरा 8 बजे ले होही मतगणना शुरू। 4 जून के कृषि उपज मंडी नंदेली भाठा म होही वोट के गिनती। थ्री लेयर सिक्योरिटी के मतगणना स्थान म होही सुरक्षा व्यवस्था, सीसीटीवी कैमरा ले होही सतत निगरानी। आप मन ल बता दें कि कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी श्री अमृत विकास तोपनो बताइन कि लोकसभा निर्वाचन 2024 सेती सक्ती जिला म मतगणना के सबो तैयारी पूरा करे जा चुके हे। भारत निर्वाचन आयोग द्वारा नियुक्त गणना प्रेक्षक के मौजूदगी म मतगणना हॉल म अभ्यर्थी या निर्वाचन अभिकर्ता के मौजूदगी म पारदर्शी तरीका ले मतगणना के काम सुनिश्चित करे जाही। परिणाम के जानकारी वेबसाइट म रही उपलब्ध। मतगणना दिवस के राउंड वार परिणाम के जानकारी result.eci.government.in अउ वोटर हेल्पलाइन ऐप के माध्यम ले प्राप्त करे जा सकत हे। मीडिया सेंटर म मोबाइल फोन ले जाए के अनुमति। जी हां, मीडिया प्रतिनिधि सेती मतगणना हॉल के समीप मीडिया सेंटर बनाए गए हे। मीडिया सेंटर म मोबाइल फोन ले जाए के अनुमति रही, लेकिन मतगणना हॉल म मोबाइल फोन ले जाना सख्त मना हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट।